जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गए, शाम के 5:10 हो गए हवय अउ हमन अभी ये तैयार हो गए हन। अब हमन ह निकलने वाला हन अम्मा घर जाए बर, तीनों बहिनी। अउ चला चलथन, फिर रास्ता में आप मन से मिलबो, है ना। संगवारी, हमन आ गेन घर, मोर टिकली ह गिर गए। घर आ गेन अउ घर आके देखत हन तो सब्जी मंडी लगे हे, यहाँ दिखात हव आप मन ला मैं अभी। देखा, पूरा सब्जी दुकान लगे हवय। मिलनसार चलत हे ती। ये दे, पूरा सब्जी लगे हे ती। जतना थे सब्जी सब ला। ए दे संगवारी, हमन अम्मा के घर आ गए, मतलब, अउ अभी जाथन हमन ह, कहाँ जाथन? ज्वेलर दुकान। ज्वेलरी दुकान जाथन, काहे के रानी कल जाथे शादी म, त भाभी बर कुछ कुछ सामान लिही ज्वेलरी दुकान म, त ओखर बर जात हवन। त अभी आहे चॉइस सेंटर, पैसा निकलवाए बर। जी, बिना पैसा के कैसे लेबो? एला मैं बाइक में बैठार दे हंव, खेलत हे मस्त अपन बिंदास। तो संगवारी हो, त तुमन जात हा शादी में मोर साथ। बारात जहाँ भैया के ता। हाँ। हमू मन जा रहे थे, लेकिन नहीं जाथन कुछ कारणवश। आई बस जात हे अपन। अउ मोर टिकली गिर गिस त अम्मा हे दे थोड़ा बड़े वाले टिकली लगा दी हे मोर मा। अच्छा दिखत हे। अब भाई खूबसूरत हे तुहर मामी, तो दिखही च अच्छा है ना, समझ सकते हो ना। अब बच्चा, मम्मा खूबसूरत है, मम्मा खूबसूरत है, बच्चा भी तो खूबसूरत है। कैसे गंदा बच्चा, ए गंदा बच्चा, गंदा बच्चा, पगला है, पूरा पगला है, पगला। ये मन पैसा वैसा निकलवा दे, जब हमन जाथन ज्वेलरी दुकान, है ना, है ना। खत्म, मोला छोड़ के कैसे अकेला भागत दोनों दोनों। ओए रुको। तो संगवारी हो, सोनार दुकान तो बंद रहिसे, तो हमन ह फिर से लहुट के जाथन। अब देखबो कोरबा साइड, नहीं तो निहार का से, ओई साइड से आएन बढ़िया, ओई साइड से ले लेते। ते पगली इंसान ये है। हड़बड़ी मन करिस हे। हड़बड़ी। अउ रानी जल्दी रहिसे ना जाए बर। हाँ। हाँ। लिस नहीं बढ़िया ले लेती चोई डरता। ले तो चलो। जात जात ले लो। देखते हैं क्या होता है। ऐसे भी जाए देखा। अब समोसा नहीं खाना, मैं कहता हो कि नहीं खाए हो। जा तब जाथन घर, खान पियन कुछ नहीं, सब कैंसिल। सब कैंसिल है। कुछ ठंडा उंडा पिला दे छोटी। संगवारी हो, हमन गे रहेन ठंडा लिए बर, लेकिन नहीं रहिसे हवय, त हमन पेप्सी ले लियन। पेप्सी मस्त दे जमे जमे हे। त डुग्गू देखत हे मोला, झाँक झाँक के देखत हे का धरे मोर मम्मी कहिके। चल अब घर में जाके फिर खाबो। त ये दे संगवारी हो, हमन घर आ गए हन अउ हमन सब झन बैठ के अभी खाथन पेप्सी, पेप्सी, पेप्सी पार्टी चलत हे। मोर खत्म, एकर खत्म हो गया। अपन लइका वाला नहीं दिस, बेचारा ल देखा था, पूरा खत्म। त ये दे संगवारी हो, अभी हमन जाथन कोरबा, जाथन रानी के छोड़े बर, अउ ओई डाले अपने दुकान पे जाबो। भाई साहब चला के गाड़ी। चला, चला, अपने दुकान पे। संगवारी हो, हमन के सब काम हो गए। ले डरेन जो जो लेना रहिसे वो, अउ का बोलथे, अभी आए हन रिचार्ज करवाए, रानी गे हे रिचार्ज करवाए अपन मोबाइल म, ओकर बाद ओला घर छोड़बो, ओकर बाद फिर हमन ह, मैं अउ मोर भाई घर निकलबो। अभी ओकर रिचार्ज बचे हे। अउ का का लिए हन ओला मैं ह वीडियो तो नहीं बनाए हव वैसे मैं ह, जल्दी जल्दी हो गे रहिसे ना, लेट भी होत रहिसे तेखर ले। अब वो आके रिचार्ज करवा के, तो चला अब सीधा घर जाके मिलबो। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गे, हमन सब झन नहा धो डरे हन। ये दे परी तैयार वैयार हो गे बाकायदा, अउ सब झन नहा वहा लिए हन। 9 बज गे हवय, है ना। अउ अभी नाश्ता पानी बनत हे, तो का बनत हे आप मन दिखा। मैं नहीं दिखाओं, परी दिखाही। परी आज वीडियो शूट करही अउ मैं हा बनाहूँ, ठीक है? तैयार हस? संगवारी हो, मम्मी बनात हे पोहा, अउ पोहा बनात हे मम्मी, अउ एदे फल्ली दाना, अउ एदे पोहा रखाए हे ओकर बगल में। अउ ओमा डालही अभी नमक, नमक नहीं डाले, नमक डाल डरे हे। अब हल्दी डालही, फिर मिर्ची डालही। मिर्ची डाल दी, मिर्ची डाल। मिर्ची डाल दी। ए दे। अब एती बर ना, ए दे डाला, अउ नानी हो दे, ओती खेलत हे दे। अब ए दे नानी। अब डालत हे पोहा ला। अउ एती भी छोटी मौसी वो तो चल दिस हे, नहा भी डरे छोटी मौसी, अउ मम्मी भी नहा डरे। आज हमन सब झन नहा डरे हन, है ना मम्मी? हाँ। अउ नन्हे नहीं नहाए हे अउ नानी भी नहीं नहाए, मामा नहीं नहाए हे, सब नहीं नहाए हे अभी, बस हमन नहा डरे हन। चल चाय बनाबो। तो संगवारी हो ए दे मम्मी। उतना नहीं। बंद कर दी। बंद कर। तब मिलबो हमन जब पोहा बन जाही। ए दे संगवारी हो, मम्मी ह अभी पोहा निकालत हे, पोहा बना डरे हे। अब एती बर नन्हे मन खात हे, त फिर हमन अभी पोहा खाथन संगवारी हो। ए लो, आप मन भी खा लेवा। तो ए दे संगवारी हो, एती बर चाय बना, तो पोहा बन गे हवय, चाय बस बचे हे, तो एदे बनात हवय। एहू बन गे हे, बस थोड़ा सा खौलही। तो संगवारी हो, एती बर प्याज भाजी एदे बनत हे, टमाटर काट के ले आए हंव मैं एदे। अब एती बर भात चढ़े हे, एहू बनने वाला हे। थोड़ा सा उधार बन जाए। हाँ, वो देख लो। उधार, उधार में। तो संगवारी हो, अभी खाना उना खा डले हन, अउ ओकर बाद खाना उना खाए के बाद हमन पिए हन रूह अफ़ज़ा, है ना? रूह अफ़ज़ा पिए हन, परी अभी पीतेच हे चस्का लगा लगा के, अउ नन्हे ला मिलिस हवय लोटा अउ चम्मच। ए नहीं दिस ठंडा ठंडा। अउ अम्मा का बनाथे, मैं आप मन ला दिखात हव खाना पीना खाए के बाद। अभी बजे हे 3, 3 बजे बनत हे हमर इहाँ। मछली तला के रखाए हवय, अउ एती बर ओकर ग्रेवी बनत हे, मतलब एदे ग्रेवी भी बनत हे, ओकर बाद फिर मछली बनाई। अउ नन्हा रोवत हे, रोवत रोवत आवत हे मोर कति। आजा, आजा बेटा, आजा बाबू, रोवत रोवत आवत हे। अउ ओकर बाद फिर हमन जाबो 4 बजे, 4-5 बजे, ओकर बाद फिर जाबो पार्लर। पार्लर के बाद फिर सोचबो कहीं जाए के गार्डन वार्डन, नहीं तो फिर घर में। तो चला अब आप मन से सीधा थोड़ा देर के बाद मिलहूँ। अरे दे लल्ला अउ संदीप दोनों झन अभी मोबाइल चला, गेम खेलत हे। एक ठन ए लगाए ईयरफोन, एक ठन ए लगाए। दिखाए ला। देखो, इस शख्स को देखो। अरे, मत बना। मुंह बहुत छुपा। नहीं होए, अच्छा सा करा दिखा। हाँ, ये है, ये देखा मोर भाई। हाँ लल्ला, ये कोन हे? ये कोन हे? जल्दी बता। मामा। अते मामा के बेटा? हाँ? हाँ कि नहीं? हाँ। अदे हमर घर के अजगर हे। है ना अजगर? हाँ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब अपन हमला देवा बिदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।